तो आइए हमारे मंच पे हमारे ट्रेंडिंग स्टार सुपरस्टार हिट मशीन की एंट्री हो चुकी है। क्या बात है। तो हमारे ये कलाकार है जो जीरो से हीरो तक का सफर तय किए हैं। हम इनसे इंस्पायर होते हैं यार। एग्जाम्पल है ये हमारे लिए। हेलो सबसे पहले तो हमारा तरफ से अपने छोट भाई और अपने भवे खाती ढेर सारा प्यार, ढेर सारा आशीर्वाद और ये परिवार से आज से ना करीब हमके लागत है जे 15 साल से रिश्ता बाएगो, चाहे वो मनोज होखस, चाहे उपेंद्र भैया, चाहे बंटी, ये पूरा परिवार हमारा अपन परिवार है। और छपरे के हम ही तब दूसरा जगह था ही ना। और तोहरा लोग हमके बहुत प्यार करेला। चुनाव में जितना तू हमके मोहब्बत और आदर कैला ओकरा खातिर हम आजीवन तरह लोग के कर्जदार बनी। हमरा खातिर जीत मायने ना रखेला, तोरा लगिन जितना हम प्यार और आशीर्वाद देले बड़ा, शायद आजीवन हम ए प्यार के जब तक ले जियब तब तक ले प्रयास करब की तरह लोग के प्यार और आशीर्वाद देंगे हम कमाई। और आए कि खाना और पीना साथ रहना तोरा खाती 3 थान गहना। तो बस अब बताओ लो तेरे लो जिता दिले रहता तो मैं ही जरूर रहती। लेकिन अच्छा भाई, अच्छा भाई, हम आजाद आदमी हैं। हमारा जिंदगी में हम चाहिए जे भगवान हमके इतना कुछ दे दे, कम से कम हम लोग के मदद करते रहे। प्रयास हमेशा से रहला, बट कौनो बात ना, और एगो सोचनी रहे वो सफल रहे। हेलो वो एगो समय रहे वो बीत गई। हम 3 महीना छपरा बनाए नहीं जानत रखा है, हम चुनाव से निकलिए ना पाओ। दूर हो जाए। देखा वो बीत गई बा, वोट चोरी भइल बा कि डकैती भइल बा, ऐसे कोनो मतलब नहीं है। जे जीतल बा ओकरा के बधाई देवे के बा हमनी के, और प्रयास करे के बा कि हमनी के विधायिका छोटी कुमारी जी कम से कम छपरा के बेहतर खातिर जितना बढ़िया हो सके वहाँ के कार्य करी। अगर हम जीता रहते तो हमारी जिम्मेदारी रही, लेकिन वहाँ के जीतल बनी। हमारा तरफ से शुभकामना बा बहन के कि रुआ छपरा के जितना बेहतर हो सके रुआ बनाई। हमने से जहाँ भी सपोर्ट आज भी रुआ चाहे, खेसरिया के जहाँ जरूरत पड़ी अपना छपरा के विकास खातिर खेसरिया हमेशा खड़ा रहे। छपरा के बेहतर बनावे खातिर हमके विधायक बनना के जरूरत नहीं थी, हम स्टार बन के भी रउआ सबके मदद कर सकतनी और अपना छपरा के बेहतर बना सकतनी। लेकिन आप सबके दिल में हमरा प्रति हमेशा से सम्मान और एगो दुलार अपना भाई खातिर, अपना बेटा खातिर बा। वो प्यार के हमेशा कोशिश करे ले जे हम रउआ सबके दिल में हमेशा बसा रही और वह सब खातिर बेहतर सोचत रही। बिना अरे ना, और अभी हम आवत तनी अंकुश राजा जी 11 गो गरीब लड़की सन के बियाह करावले।
तो ओही जी हमहू गए रही हां और जी शाये में तनी हमके लेट हो गइल हां न तो हम बहुत पहले आई रहती इसलिए ई शादी में कोनो हम न्योता करे ना बल्कि हमरा अपना खुद ही छोट भाई के बियाह आए परिवार में सिर्फ हम पैदा नहीं की भाई ए जिगिया के जितना लोग बा छपरा के चाहे हमारे मुन्ना भैया होखस चाहे बुलबुल भैया होखस चाहे हम उपेंद्र भैया होखस चाहे हमारे मंत्री जी के परिवार होखे चाहे राम बाबू चाचा होखस चाहे जितना भी लोग हमरा खातिर प्यार और आशीर्वाद लुटौले बा ओकरा के प्रयास करब के जीवन में हम हमेशा एगो छोट अनुज बन के रह सबके सेवा करी और इस सेवा में हमेशा रही हो la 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 कि जय गणेश मंगल करना विघ्न हरो एक दंत करी बड़ी बदना सिद्धि करो